बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। एती ल देखबे का? वो पाछू डहर कहीं हे का? हाँ, ताली बजाव, एला उलाव। ता? हाँ, ओला कहाथों, पिंवरा वाले बता दे, तोर बगल वाले। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ए मन तुंहर मइके वाला ऑपरेटर हे का, ओमन? ओमन ला सकेले हे, खइता मन ला। कूलर कर बइठे हे, हवा भर खात। दिया तरी अंधियार कथे इही मन हरे। अब ये दे जतका भगवान के लकठा में हे, इही मन चुपे बइठे। ताली बजाव, ता गा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी बइठे रहा, इहाँ पहुंच गे, नारद प्रणाम करे लगे, हर हर महादेव। कथे, "आव, आव नारद, आव, अब्बड़ दिन में दिखेव जी।" वाह, मैं तो तपस्या में बइठे रहेंव गा। अरे त कइसे? वाह, इंद्र देवता कामदेव ल भेजे रिहिस महाराज, मोर तपस्या ल टोरे बर। त कइसे? वाह, नी सकिस, घेरी बेरी पाँव परिस अउ गिस किहिस ना। शिव जी हाँसे लग गे, अरे नारद जी ल अहंकार हो गे, काम ह त अपन काम ल कर डारे, हइ नी? एला छी से ततकी में अहंकार हो गे। भगत अपन मुख से थोरे बड़ाई करी, लेकिन ये बड़ाई में उतर गे। कहे लगे नारद, कथे, "काय प्रभु, मोर कर कहि दे, कहि दे रे भई, दूसरा कर मत कबे। काम ल जीत डारे, दूसरा कर मत कबे," किहिस ना, शंकर जी के बानी घलोक नइ सुहाइस गा। हाँ। सत्य कहो त मारन धावा, झूठ कहो जग पतियाव। हाँ, लबारी मार दे ते मीठा लबरा पना गोठिया दे तोला वो पूरा व्यवस्था कर दे। अउ सही बात ला बोल देबे ते चल हट जा, हम तोर गोठ ल नइ सुनन कहिके। अब बने बात ला बोलत हस ना, लेकिन वो तोर गोठ ल नइ सुहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद शंकर जी के बानी घलोक अच्छा नइ लागिस ओला गा, अउ निकल गे। देखे, शंकर जी घलोक मोर बर कायर मराथे कहा, शिव जी कायर मरही का काकरो बर? कइसे? लेकिन नारद जी, हाँ, शिव जी के बानी घलोक स्वीकार नइ करिस। अब बाँच गे कहाँ? हइ नी, बैकुंठ भगवान विष्णु जी करा, ओकरे दर्शन करे बर चले लग गे। नारद जी चले जात हे भगवान नारायण के दरबार। त श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा दुर्गा मैया की जय। नारायण नारायण। भगवान शेष के सइया म सुते, हजार मुड़ी के सांप। इति देख ना, सांप निकले। अंते ल देखथस हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी चरण दबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत महात्मा मन, अध्यात्म ज्ञानी मन कथे, हजार मुड़ी के सांप नहीं होय। कइसे? हजार मुड़ी के सांप नहीं होय त काय? वो विषय रूपी सांप, हजार प्रकार के विषय। अउ विषय रूपी सांप ल शंकर, है नी, विष्णु जी जठना बना के सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देव लक्ष्मी माता चरण दबात हे, उही कर नारद जी पहुंच गे। नारायण नारायण, आव आव नारद, अब्बड़ दिन में दिखत हव। कथे, अब तोरे तपस्या में बइठे रहेंव महाराज। अरे, त कइसे, कहाँ से आत हस जी? अइसे कथे, अब तपस्या ले उठेंव त सबले पहिली ब्रह्मा जी कर गेंव गा, पिताजी के दर्शन करेंव। अच्छा बात। त कइसे? वाह, इंद्र देवता मोर तपस्या ल टोरे बर, वह कामदेव ल भेजे रिहिस गा। हाँ, त कइसे? नी सकिस मोर तपस्या ल टोरे ल। अइसे किहिस गा। विष्णु जी समझ गे रे, एला अहंकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पाँव परिस अउ गिस। हाँ। तब ब्रह्मा जी कर गे त का किहिस, वाह, बताएंव ते वाह, मोर कर के हे, दूसरा ल मत कबे किहिस भाई। मोला अच्छा नहीं लागिस, हमर बाबू के बात ह किहिस। विष्णु जी समझ गे, ददा के बात ल नहीं माने त काकर बात ल मानही ददा। उहाँ ल कहाँ गे रे? उहाँ ल कैलाश चल देंव। शंकर जी ल बताएंव त वहू किहिस, मोर कर के हे, दूसरा ल मत कबे कहे। शंकर जी घलोक मोर बात ल, हाँ, मोला अच्छा नहीं लागिस भाई, ओकर बात किहिस ना। विष्णु जी समझ गे रे, ददा के बात ल नहीं मानत हे। कइसे? शंकर जी जे विश्वास हे, भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, अउ शिव जी के बात ल नहीं मानत हे, एकर कहाँ उद्धार होही, ये भटक जही। ब्रह्मा जी बोलिस तेला नहीं मानिस, शंकर जी बोलिस तेला नहीं मानिस, अउ महूँ कहि दूहूँ उसने ते ये नहीं माने, भटक जही। अउ भगत एला भटके ला रास्ता दिखाना जरूरी हे। कहि विष्णु जी कहे लगे त कइसे होइस? वाह, नी सकिस तपस्या ल टोरे ला। अब मोला क्षमा कर दे, कहि पाँव परिस अउ चल दिस महाराज, महूँ क्षमा कर देंव किहिस ना। तब विष्णु जी कथे, अरे भगत मन से कोनो जीते सकही जी कहि दिस। है नी, भगत मन से कोनो जीते सकही गा? अइसे किहिस, ये देह बने गोठियात हे भाई किहिस। नारद सट ले लाइन में आगे विष्णु जी के। हाँ, हमर ददा कैर मरिस, शंकर जी कैर मरिस, एकरे सेती के नाम जब तो ये देह बने गोठियात। भगत मन ल कोनो जीते सकही गा? अइसे किहिस, नारद जी के अहंकार अउ बढ़ गे गा। तभे त कामदेव त मोर पाँव परिस। मैं जीत देंव महाराज, कथे, अब तुमन नहीं जीतहू, कोन जीतही जी? अइसे कहि दिस, अउ नारद जी पाँव परिस, सब खुशे खुश में उहाँ निकलत। विष्णु जी लीला रचिस लीला, एकर अहंकार के पीकी ल टोरे लाग। काम ह छिदे हे, तेकर ऊपर काम के प्रवेश हो गे। अउ काम रही त राम आय नहीं, अउ राम रथे तिहाँ काम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारद के अहंकार टोरे लागही, तब कइसे करन? तो भगवान लीला रच दिस, हाँ, श्रीनगर बसा दिस, श्रीनगर। अउ श्रीनगर में शील निधि राजा अउ लक्ष्मी ल बना दिस विषमोहनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आकाश मार्ग से नारद आथे, तब विषमोहनी बने रहय लक्ष्मी माता, ते सखी मन संग जात रहय गंगा नहाय बर। तग प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मंद सुगंध हवा चलत हे, अउ आकाश मार्ग से नारद आत हे। अब एती छोकरी मन जात हे नहाय बर, अउ अपने अपन रथे, गुनगुनात रथे माता मन। त ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में मची है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मंद सुगंध हवा चलत, वो तो लक्ष्मी जी ए। नारद जी आत रहय गा, बीना बजात, लक्ष्मी ल देख डारिस विषमोहनी ल। अब विषमोहनी ल देखिस त, वो तो मन में काम हे ददा, ये शटर चटक गे। ये लिप लाप नी होथे, चटक गे। अरे दास रे छोकरी कहा, देखो बाबा ए का, अउ शादी कर ले किही त शादी नी करंव मैं, साधु बनहूं किही। अउ अभी उही नाई ऊपर मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कहाँ को कर बीना करताल बाजथे ददा, वो छोकरी मन नहात ले देखिस ओमन ला नहात, त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। हमर आनंद जल्दी न होइया छोकरा मन, कौआ असन बुड़ अउ रेंगते रे। अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कहि, वो पचरी के छबना उखड़ जाय। नहानी खोली 250 दर्जा आथे। अई कइसे लगवा रहे हे? कथे एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँची हो। वह दर्रा पथरा, डोरका पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा लाइट के रगड़। अब तुही मन सको हमर खर्री हो दर्जा। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा। आना रे नहाहूं कथे नी नहान पिराथे ते। ता है नी? हव, ददा मन, हव। काकर सन नहाबे कथे, पापा सन नहाबो। ओकर पापा नी लगड़े ददा, जब रंग ले बोरही अउ चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रही ते नी धोवाय। अउ ददा मन, दाई मन अइसे करथे हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। ता पहिली देखे ल मिले बोरिंग में, तरिया में, कुआं में, नदिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देख के दू चार जुतरी के नहाथे लइका। वो कहाँ जाही, कपाट लगे हे ते। अउ तुमन सिसरी बजाथो, सी, सी कथो। तो सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत। अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। अउ बाहरथो तो भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे नहीं तो बाहरी में चटक जाय। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सोजे। है नी, ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, का बोजे रथे मंजन। राम राम के जुआन, चाहा बन गे? वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गे वो? ता, अब बोजे बोजे उठ के थूके नी जाय, बखरी दा। ता, बोजे बोजे उकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतनी म अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। ता सुराही ना गैया के, गोबारा मंगाई के, खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। कइसे? गौ माता गोबर से अंगना द्वार लिपाओ। पहिली तो बेर नी हो रहय, अउ माता मन अंगना द्वार लिप डारे, लिपे नी। अउ सूर्य के प्रकाश परे तो सूर्य देवता आशीर्वाद दे, बेटी मोर स्वागत में अंगना द्वार लिपे हस रे, जा तोर घर, हाँ, लक्ष्मी के निवास रही, मोर आशीर्वाद। कई झन माता मन लिपे नी सके, ते मन छरा दे दे, छरा से गोबर ला घोर के। अब कहाँ छरा, टाइल्स लगे हे, ते में थोरे छरा देबे, इही छर्रा दर्रा हो जाय। प्रेम से बोल दुर्गा। अब तो गोबर ला छीना पसंद नी करे बहू बेटी मन। पहिली हमन सिरज के बेलन खेदे ल जान, बेलन मिजई घरी, देन बाबा मोला चघन दे गा कर। खेदेच ले नी हो, झोंकबे हागही तेला गोबर ला। अब खेदे के जुआन बने लागे गा, वो गड़गड़ गड़गड़ बेलन ढुले ते घूमन। अउ पूछी ल टांगे बइला तहन, वो दे, वो दे, वो दे कहा। अउ पच ले कूदन अउ पेरा ल धरन, अउ अइसे झोंकन गा, गोबर चोता ला। हाँ, नाक में परे सुगंध, कहिता, वो एंटीबायोटिक के काम करे। आजकल हमन गोबर ल छीना पसंद नी करन। तुलसी चौरा म पानी नी रुकोय, वो तुलसी म पानी रुको के देख न गा, ते पानी रुकोबे अउ खड़े हो जाओ कर, अइसे सुगंध निकलथे, है नी? तो हमर शरीर बर, हाँ, अब्बड़ फायदा हे। अध्यात्म कारण घलोक हे अउ वैज्ञानिक कारण घलोक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई। त नहात ले देखिन ओ माता मन ल, हव, अउ कपड़ा लत्ता पहिरिन अउ आइस ना, त नारद ओकर पीछू पीछू जात, ओकर बीना करताल बजाना बंद हो गे। ओ छोकरी ल देख, ता गा, ना तो मोर तमरा बाजे, ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बाजे करताल, ये का होगे भगवान। ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बाजे करताल, ये का होगे भगवान। ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर तमरा बाजे, ना तो मोर बाजे करताल, ये का होगे भगवान। ना ना तो मोर डमरा बाजे, ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बाजे करताल। ये का होगे भगवान। ये का होगे भगवान, ये का होगे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, न तमरा बाजे, न ओकर करताल बाजे, ददा सब ल भुला गे, अउ छोकरी मोहा गे नारद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तब तो छोकरी मन आगू आगू जात हे अउ पाछू पाछू ये टुनटुनी बाबा जात हे। अउ जइसे गेट में गिन त द्वारपाल मन कटमट करे, टोपी लगा हे, भाला ल कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुम्हर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे। पूछे लाग के राजा राठी गा। अउ कुमारी मन ला देखिस त भाला ल टार दिन गा। जइसे कुमारी मन प्रवेश करिन हे, त फेर भाला बंद होगे कट म। अउ ओती बाबा आथे, ओ टुनटुनी बाबा। हाँ, प्रणाम महाराज, कथे खुश रह। ये कोन हे बाबू, ये मन गिन ते मन? अरे उही तो विश्व मोहनी गा। श्रीनिधि राजा के बेटी हे, अउ काली ओकर स्वयंवर हे कि? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयंवर हे, कथे हव। त का शर्त हे जी? कथे शर्त वर्त नइ हे, जे छोकरा ल पसंद करही छोकरी, तेकरे गला म जयमाला ल डारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला पसंद करही ना, तेकरे गला म जयमाला ल डारही, बस अतकी बात हे। अइसे किहिस तब तो नारद जी टक ले होगे, हे भगवान, इसने बाबा जोगी थोरे पहिरही वो जयमाला, त कइसे करंव? वो लड़की ल मोला प्राप्त करना हे, वो कन्या ला। हव, त कइसे करंव? कथे त मैं साधु बने हंव, त मोला इसने टुनटुनी बाबा ल थोरे पसंद करही वो। त कोन ला कहंव? त विष्णु जी ल कथों, एक दिन बर ओकर रूप ल मोला दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, एक दिन बर काबर मांगत हस, सबर दिन बर मांग। एके दिन मांगबे, जयमाला ल डारही, अउ असली रूप में आबे, तहन तोर तलाक होही नहीं। मैं तोर सन बिहाव नइ करे हंव कहि देख, सोच कहाँ चल दे। आदमी धोखा दे बर सोचथे। नारद जी के गति रहिस तइसने आजो काल के गति हे टूरा मन के। पीथे गा टूरा, सूंघे नहीं भई कथे, वो अजरहा रोज पियइया हे। लड़की मिल जाय कहि धोखा दे, मतलब एक दिन बर बहिरुपिया बनाथे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी कहे लगे, एक दिन बर तो ओकर रूप ला मोला दे देतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हो का वो? हव, ले आज शुरू दिन हे दाई हो, शुरू दिन कइसे कर? लेट से शुरू होथे, काली 4 बजे बइठिच जाबो, देखे जाही। आगी बरे त अंगरा गिरे, देखे जाही। 4 बजे बइठिच जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आज आधा घंटा लेट होगे, 4:30 अइसे, हे नहीं? अब काली 4 बजे परफेक्ट हे, 3 के बजे ले तुमन खा पी के आराम कर डार। अउ 3:30 के उठ जा, मुंह कान फ्रेश, चाहा वाहा पी, अउ एती आ। हे नहीं? हाँ, 4 से 7 कथा रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर गर्मी घलो अब्बड़ बढ़ गे हे, हे नहीं? 4 से 7, हाँ, 7 बजे अपन जाग दिया बत्ती हर घर में जलना चाहिए भाई। अउ नरोत्तमेच भैया मन करवात त उंकरेच घर बारे कहि झन कर। ये सबो बारे आयोजन करता भले, हे नहीं? हाँ, साहू परिवार के मन बन गे हे, लेकिन ये मोरिदेच बारे का? ये विश्व बारे बोलत हन, सुनत हन, ते मन तो तरी जबो, मर गे तहू तर जाय। अतक पावा। ता, ये बात हे भाई। त सबो घर दीपक जलना चाहिए सुबह शाम। हव, शिव जी के नाम से अउ नी डिरोठी में एक ठन दिया जलाना हे, हे नहीं? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो नारद जी विष्णु जी कर पहुंचे लग गे महाराज, हे नहीं? हाँ, त्राहि माम प्रभु। कहो नारद, कइसे? एक दिन बर तोर रूप ला मोला दे देते महाराज। काबर जी? कथे मैं छोकरी देख के आए हों किहिस। नारद, वो तो ओकरे लीला हे दादा, नी जानत हो के सही। विष्णु जी कथे काबर? ओकर स्वयंवर हे गा, अब तोर ले सुंदर कोई देवताच नहीं हे भाई। अउ तोर रूप ला मोला दे देते, हे नी, त एक दिन बर कम से कम ओला पत्नी स्वीकार कर लेतेंव महाराज। हाँ, विष्णु जी कथे, तोर हित होही ते काम ला करहूं मैं, जेमे तोर हित हो जाय, उही ला प्रदान करहूं किहिस। विष्णु जी का बना दिस ओला? बानर के रूप बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेंदरा के रूप बना दे हे ये। अउ चल दिस गा स्वयंवर में, सो तो माया के ददा, हे नी, नगरी बने। हाँ, सब राजा बइठे ते आगू नारद जी जाके बइठ गे। त उहाँ शिव जी के दू झन गन आ रहे, गन। वो गन मन देखे ते मन के, ये बेंदरा ल कोन ह पहिरही जी जयमाला? सब राजा मन देखे उहाँ से, त ये नारद जी कहत, हाँ, मोला देख के सब प्रसन्न हे, इहिच ल जयमाला पहिरही कहि। वो मन बेंदरा मुँह देख के हाँसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वमोहनी निकलिस गा जयमाला लेके, अइसने जयमाला। अउ जयमाला धर के निकलिस ना, त सखी मन आगू म रहय ते मन नारद जी देख डारिन, त विश्वमोहनी ल कोच के, ए विश्वमोहनी कथे कही, देख ना तोर स्वयंवर में बेंदरा घलो का आहे कही। त देखिस त वहू हाँस दिस। हाँ, विश्वमोहनी हाँसिस तहन तो नारद जी खुश हो गे, रे हाँस दिस रे। अब मुहिच ल पहिराही, बेंदरा ल कोनो जयमाला पहिराही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे बढ़े लगे त सब राजा सिर नीचे कर दे। अउ लक्ष्मी जी ल कोन देखही गा? वो तो माया के जतका बने हे, वो लक्ष्मी जी बने हे, केवल नारायण बर बने हे, अउ दूसरा वोला देखय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंजाल हो गे रे, जंजाल हो गे ना। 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 माया के नगरी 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 जंजाल हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ओ नारद जी वो कर ले उठे, वो कर जाके बइठे, ओला देखही कहिके वो कर ले उठे, वो कर ले जाके बइठे। आखिरी में विष्णु जी बइठे रहय ना, तो जाके विश्वमोहनी ओकरे ऊपर जयमाला पहिरा दिस। जय जयकार होय लग गे गा, लक्ष्मी नारायण की जय हो, विष्णु जी की जय हो। हाँ, नारद जी के आँखी ललिया गे, वाह छलिया, तोर रूप ल मैं मांगे रहेंव, आज नारी म आसक्त होके स्वयं तिही आगे कहाथे, कते आसक्त होय, अपने होय का? अब दूसरा ल दोष लगात हे। ओ अंतर ध्यान होगे ददा, विष्णु जी घलोक चल दिस। कहाँ के नगरी? हाँ, कहाँ के राजा? हे नी? दू झन गण रहय ते मन कहे लग गे, बेंदरा ल कोनो जयमाला पहिरही जी किहिस ओमन। अरे मैं बानर बन गे हंव कथे, तब देख ना जल, तब पानी में देखिस ते सही में बेंदरा घुसिया गे। मैं एक दिन बर तोर रूप ला मांगे रहेंव, अउ ते मोला बानर बना दे। घुसिया गे नारद जी गा, अउ क्रोध होके चले लग गे कहाँ? बैकुंठ जात। इति नारद क्रोध होके आत रहय, त ओती ले विष्णु जी आत रहय। कहो नारद, कहाँ से आत हो? कहे लगे, छलिया, वो नारी ल मैं प्राप्त करहूं केहेंव, तेला ते प्राप्त करे। जा, मोर श्राप हे, आज वो नारी बर जइसने मैं तरसत हों ना, तइसने तहूं तरसबे, वो नारी तोर से बिछोह हो जाही, हरन हो जाही ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोला बानर रूप बना दे, वो नारी ल खोजे बर सहायता ई बेंदरा ह करही, बेंदरा। अइसे कहि दिस गा, विष्णु जी कथे, ले भई, तोर श्राप ह मोला स्वीकार हे, लेकिन भगत के प्राण ह बांच जाय। अइसे कहिके श्राप स्वीकार करिस, माया ल सकेल दिस भगवान। हाँ, भगवान के ये बिरोनी में रथे माया, योग माया ह। अइसे बिरोनी ल आँखी ले अइसे भांवा ल टांग दिस नी, त माया शुरू होगे भगवान। त ओकर माया से बड़े-बड़े पार नी पाइन ते हमन कोन पार पाबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे भैया, नारद जी जइसे माया से विमुख होइस हे, तब तो नारद जी शरण में गिर गे, प्रभु, मैं आप ला श्राप दे डारेंव। कहे लगे, नारद, ये मोरे लीला हे, अब मोला त्रेता म अवतार लेना हे। संत महात्मा के बानी हे तो सफल करना हे। मृषा न होई देव ऋषि बानी। तोर हे नी, बानी बोले तेला मैं सफल करे बर अवतार लूं। त ते त अवतार लेबे महाराज, अउ मैं बेंदरा कहि देंव। त बेंदरा बनही त मोरे असन ह बनही। हे नी, मैं जात हंव, मतलब मोरे संगवारी जही बेंदरा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन बनही कथे, पेटेंट तीन झन दोस्त हन जी। कइसे? एक तो ब्रह्मा जी, एक तो मैं, अउ एक तो शिव जी। कइसे? त ब्रह्मा जी बनही का कथे, हाँ, वो तो भलवा बनही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जामवंत बनही। हाँ। त बेंदरा कोन बनही कथे, अब एक झन हावे ते आँख मुंदा, शंकर जी का कथे, हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बनही, अउ तीनों झन जाबो तब त्रेता म लीला हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कहाँचो जाथन त तीनों झन पेटेन दोस्त हन, ब्रह्मा, विष्णु, महेश। त त्रेता में राम के मैं बनहूँ, अउ जामवंत बनही ब्रह्मा, अउ हनुमान जी बनही शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। ये बात हे, है नी? शंकर जी महाराज, है नी? उही बनही कोन? हनुमान जी महाराज। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। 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 शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11वाँ रुद्र म अवतार लिही शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, 21 अवतार के वर्णन हे शिव पुराण में। शंकर जी के 21 अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये बानर बन के जही, बानर रूप में शंकर स्वयं केसरी नंदन, स्वयं शंकर जी जही, अउ राम के रूप में मैं जहूँ, अउ जामवंत स्वयं ब्रह्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त्रेता म अवतार होही, एकरे बर मैं लीला रचे रहेंव। नारद जी कथे, प्रभु, तोर माया के बड़े बड़े पार नइ पइस, मैं का पार पाहूँ? आज ले तोर माया व्यापे मत मोला, न अइसने मैं भटकों मत महाराज, तोर चरण कमल में मोर रति रहाय अउ भक्ति बने रहाय। कहे लगे शिव जी के अनुसरण करते रह। हाँ, ते मोर प्रिय, अब मोर प्रिय कोन हे? शंकर जी। हाँ, अउ शिव जी से ज्यादा अउ कोनो में प्रेम करबे नइ करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन लक्ष्मी पूछिस ओला, सबले प्रेम कोन ला करथस महाराज? विष्णु जी कथे, तोला करथंव। नहीं, नहीं, मोर ले अउ ज्यादा। कथे, भगत मन ला। नहीं, ओकर ले अउ ज्यादा, सबले ज्यादा। त सही बताओं लक्ष्मी? कथे, हव, सबले ज्यादा मोला प्रिय शिव जी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो शिव जी प्रिय हे। अउ जतका भी ये मोर अस्त्र शस्त्र हे, चक्र सुदर्शन, गदा पद्म, सब ला देने वाला कोन हे? शंकर जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो महूँ आराधना करूँ महाराज, कथे ले आराधना करबे, अभीष्ट बर देवइया हे शंकर जी महाराज। त ये बेल पान बने हे, ये दे, ये बेल पत्र, ये बेल पत्र कहाँ से बने हे? अउ काबर शिव जी ल ज्यादा प्रिय हे, एकर बारे में कल बताबो कथा, हे नी? एकर बर लक्ष्मी जी उपासना करिस, अउ कइसे बेल के वृक्ष बनिस, अउ बेल पान काबर शिव जी में चढ़ाए जाथे, एकर बारे में कल चर्चा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारद के श्राप कहा चाहे आशीर्वाद कहा, भगवान त्रेता में अवतार लिही अउ शंकर जी हनुमान जी के रूप में अवतार लिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कल ब्रह्मा जी झूठ बोल दिस अउ झूठ बोल दिस तेकर सेती ओकर सर ला काट देथे। कोन ह? शंकर जी। ब्रह्मा के पांच ठन मुड़ी, चार ठन मुड़ी अगल बगल, एक ठन ऊपर में मुड़ी रिहिस। उही मुड़ी कटिस हे, एक ठन वृक्ष बन गे। कइसे? लक्ष्मी जी का अंग कटिस ना, लक्ष्मी जी का अंग कट गे, तेमे बेल के वृक्ष बन गे। ब्रह्मा के मुड़ी कटिस ते का पेड़ बनिस, लक्ष्मी का अंग कटिस ते बेल वृक्ष बनिस, एकर बारे में कल चर्चा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कल जजमानिन बर इंकर मन बर हार बना के लानहूँ, छोटे छोटे, माता जी बर, फेर बेदी बर, फेर एदे कृष्ण जी बर, हे नी, उंकरो मन बर लान सकथो दे, सब बने, सब देवता वहू मन में पहिरहू, सब बनाहू, अउ मंझनिया बर 3-4 बजे ले का करहू, सुतहू। अउ हार बनाना हे भाई, अउ हार, फूल पत्र, बेल पत्र जतका हो सके अर्पण करना, समी पत्र, मदार फूल, मदार काला कथे, लाल वाला नहीं, फुड़हर। ये समी अउ मदार दोनों झन पति अउ पत्नी। अब ओकरो बारे में बताबो, ओमन कइसे समी बन गे, पेड़ बन गे, अउ मदार बन गे, ओमन पति अउ पत्नी हो। हाँ। औरा रिहिस बेटी समी कुमारी, कइसे? अउ धौम्य ऋषि के बेटा मदार कुमार, ये मन श्रापित हो गे, तेकरे सेती ओ फुरहर पेड़ बन गे, अउ एक ठन ह समी पत्र बन गे। काय? अभी बेल पत्र बने ते कहाँ से बने? कल चर्चा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी में अर्पण करत हन ओला। ये तो चलो, ताली बजा के भजन। अउ कल 4 बजे कथा प्रारंभ हो जाही, 3:30 बजे मन आ जाही, 4 बजे कथा शुरू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नी आहे ते मन ल काली केचकत नानू। बोल, जियाने के परथे, सुते रथा, दुख ही कही। इहाँ कथा होथे, एक दिन निकल गे ते, अइसे कही। ता एक घड़ी हो, दू घड़ी हो, कम से कम कथा म आओ। अतका बड़ा आयोजन करे हमर नरोत्तम साहू जी, श्रीमती सरस्वती माता जी, हे नी, अउ ओकर सब परिवार के द्वारा धर्म का आयोजन हे, अउ समस्त मोरिदवासी मन के द्वारा सबके सहयोग, हे नी, देवी देवता कृपा, शीतला माता के दया, ओकरे कृपा होए तब तो इहाँ कथा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती के तैयारी करबो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। तो चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए, सब ला ताली बजाना हे ना। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, तो चलो आरती में सम्मिलित हो जाएंगे सब अपन जगह में। आरती के बाद फिर भजन गाबो, तब फिर सब ला नाचे लागी। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। अवाहित देवी देवताओं की जय। गुरुदेव महाराज की जय। नव दुर्गा मैया की जय। कृष्ण कन्हैया लाल की जय। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाय, तहाँ हरि बासा करे अउ जोत अनंत जलाय। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ, नमस्कार की भेंट लो अउ जोड़ूं मैं दोनों हाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। उमा शंकर भगवान की जय। करो हर हर करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। सिर पर शशि का मुकुट संवारे, तारों की पायल झनकारे। सिर पर शशि का मुकुट संवारे, तारों की पायल झनकारे। सिर पर शशि का मुकुट संवारे, तारों की पायल झनकारे। बाजे। सिर पर शशि का मुकुट सवारे, तारों की पायल झनकारे। धरती अंबर डोले तांडव, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। फन का हार पहनने वाले, शंभु हैं जग के रखवाले। फन का हार पहनने वाले, शंभु हैं जग के रखवाले। फन का हार पहनने वाले, शंभु हैं जग के रखवाले। फन का हार पहनने वाले, शंभु हैं जग के रखवाले। सकल चराचर अग जग नाचे, उंगली पर विषधर की, आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर, हे डमरूधर। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर, हे डमरूधर। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर, हे डमरूधर। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर, हे डमरूधर। हे देवों के देव मिटावो, विपदा हरो घर घर की, आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो शंकर की। आरती करो शंकर की। प्रेम से बोलो उमा शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। उमा शंकर भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणाम पदे पदे। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। अउ आरती घुमा दो एको झन, अउ सब ला अपन जगह में नाचना हे जोरदार। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। झूलाथे राम, झूलावाथे रामा। झूलाथे राम, झूलावाथे रामा। देखाथे राम, देखावाथे रामा। देखाथे राम, देखावाथे रामा। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। तुमन उतरो, खाल्हे में गिर जाहू। अब हाथ ला टांग दे, गोड़ ला फेंक दे, कोन देखही, सब तो खड़े हे। सब ला नाचना हे अपन अपन जगह में जोरदार। भोलेनाथ के दरबार हे। ता भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। भोले बाबा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। झूलाथे राम, झूलावाथे रामा। झूलाथे राम, झूलावाथे रामा। देखाथे राम, देखावाथे रामा। देखाथे राम, देखावाथे रामा। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। सब ला नाचना हे दादा। रामचंद्र के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। माँ दुर्गा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। कलयुग केवल नाम अधारा। कलयुग केवल नाम अधारा। नाम अधारा जी नाम अधारा। नाम अधारा जी नाम अधारा। सुमर सुमर नर उतरहि पारा। सुमर सुमर नर उतरहि पारा। उतरहि पारा जी उतरहि पारा। उतरहि पारा जी उतरहि पारा। माँ दुर्गा के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। माँ दुर्गा के सुंदर झांकी। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूलाथे राम। नजर नजर में झूलाथे राम। नजर नजर में झूलाथे राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उमा शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। नव दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में भावना हो। विश्व का कल्याण हो। रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव। ओ, जजमान जजमानी चावल फूल पकड़ ले। हाँ, सब हाथ जोड़ लो। क्षमा याचना, हेलो। पुष्पांजलि। हेलो, श्री राधे। प्रेम से बोलो उमा शंकर भगवान के जय, श्री शिव महापुराण के जय। हरिः ॐ। मा यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमानः सचन्त्यजत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम्। राजाधिराजाय प्रसेसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याये सार्वभौमा सर्वायुकान्तपरार्धपृथिव्ये समन्तपर्यन्ताय एकराटिति। तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसन्गृहे आविच्छत कामैप्रेर्विश्वे देवाः सभासदेति। ॐ विश्ववातकचक्षुरुत विश्ववातोन्मुखो विश्ववातो बाहुरुत विश्ववातसपात संबाहुभ्यं धमति संपतत द्यावाभूमी जनयन्त देव एकः। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर। यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। ॐ भूर्भुवः स्वः श्री शिव महापुराणस्य श्री सर्व आवाहि देवी देवताभ्यां नमो नमः। मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। प्रेम से बोल श्री शिव महापुराण की जय।